जल्दी तैयारी करके पढ़ने जाओ बाबू। हम ना दे पारे। काहे हो? रोज रोज फीस जमा करे खातिर बोलन जा पीछे ले जाके जमा करे में परीक्षा आवता परीक्षा का फीस जमा करे के बा। का लोग कहेला कि फीस चाहता? हां अरे मारे मार तड़न जा के सर जी सर जी मारत लोग बा फीस खातिर। केहू को फीस ना रही तो के पढ़ाई लोग ना कहेला ना कि पापा के दे दिहान लजाइला तो कह दियो कि पापा के दिहन कल गोई रहनी ऑफिस में फीस जमा कैनी एक बाद लोग बोलत रहे तो कल के फीस जमा कर दिले बानी ठीक ना। ठीक बा जाके पढ़ कह दो कि तनी होश में रह जा तनी तनी होश का दाना खा जा ठीक ना।